कितल्याचे हल्ले ते कितले रुपये कशा कितल्याचे हल्ले ते आपका भी क्या हुआ तुमका कितल्या जणांच्या इथे किती जेवण दिला या चरपाचे काम लोक एक एक पॅकेट लोक भावता तुम्ही गरिबांक जीव काढपाय हे केला ते गरिबांक जीव काढपाचो आता बापडी झूज असलेली मनशा हांगा येयली कित्या खातीर येयली एका उतऱ्या खातीर येयली बरा सरपोळी काढले कितल्याचे हल्ले ते कितल्याचे हल्ले ओके केन्नाचे काढले तुम्ही बसलेले तेन्ना काढले का आता जेवणाक येतले तेन्ना काढले सगळ्यांचे जेवणाकडे